कारण काई क? काई? माझेवाळेन मसालो भाया दिनो रे। वा वा। मत करो होतेती धिंगानो रे। वा वा। ए माझेवाळेन मसालो भाया दिनो रे। मत करो होतेती धिंगानो रे। ए माझेवाळेन मसालो भाया दिनो रे। मत करो होतेती धिंगानो रे। बोलेवाळो छी ये भजन तू। हा? मारकन स्वतःर कारखानाच कच न, मारकन एक एक भजनेन 15-15 दाड लागच कच। वा। तयार करेन। हालो। हा। आकार ते ब्रह्म, मकार ते विष्णु, उकार ते महेश। बस तार ओमकार कत छ? वा। कतेती जन्मी तू? हा, हा। फोकणी। देख। पहिले शून्यकार, तेतुनी लंबकार, तितुनी ओमकार। अब मस्त, मस्त भजन। वा। जन्मीची कतेती तू? हा, वत्तार ठिकाणा छे। तोन म विचारणो न केरो छु का? हा। युट्यूब चालरो छ, म खरो सौगन खान केरो छु। येर लार पीछे न पळणो केन केरो छु का? कसे वात? की येर कन सोबत म भजन बोलो छु बा। हा। हाय केन म विचार करो छु, पण ई मारी इज्जत काढरो छ, पण येर इज्जत मन काढेन काई वेळ लागी काई? काई वेळ लागी? काढ महाराज इज्जत, छोड मध्ये। काढ येरी इज्जत। येर प्रमाण काई छ? काढ येरो इज्जत। छोड। ओमकारे माईती कत निकळी एक मोड, मोड। कुणस? कुणस मोड? काई नारळे माईर मोड काई? नारळे माईर मोड। हेट। छेनी। हा, हा। आकार ते ब्रह्म। देख। उकार ते विष्णु। हा। मकार ते महेश। देख। हाय प्रमाण आवच काई तो एकान? होड। पण आंगाड्या एक केदनी प्रमाण। काई? शून्य, शून्य। शून्य। शून्य आधी शून्य। वा। कतरा शून्य छ? पाच। ओर नाम काई काई छ? क? के जायचं का? कना? कना केची? याडी आहे। अरे, झिलकरी काचा आम हेटेती शून्य कतरी जुको। हा। कुकाई? तार बाई कुणस? हा, शून्य कुकाई? पण ये पब्लिकेन कळगी ती कच बाई, कुणस बाई कळी भात बेन। देख। तमेन कळगी ती कच नी लारे रे वाळे। हा। कुणस बाई क्यों? कुणस बाई को? वो शून्य माईर बाई केरो तो। तम को मारी याडी बाप छो, ओर बी मामा नाना कोईतरी काका दादा भेळू, तम को, ओर समजगी ती कच नी तमेन हाव करता है के तम। केन केन समजी ती कुणस बाई येती? खाली हाव केवास महाराज वो। कुणस बाई क्यों? वो खाली हाव केवास। तमेन कळी बात। अरे ये भोकणी वाते बणातो हिंडरो भडाई। देख। कळी कोनी वात वेंडो, कळी कोनी वात। सुबह को दन रे अंधेरी रात। वा वा। ए समी कोनी। डुबा गो दन रे अंधेरी रात। समी कोनी वात, डुबा गो दन रे अंधेरी रात। हे डुबा गो दन रे अंधेरी रात। कळी कोनी वात वेंडो, कळी कोनी वात, डुबा गो दन रे अंधेरी रात। कोईतरी गायक गामेलो छे। हा भाई। काई को? काई? कळी कोनी वात। भजन लुचू नी मग? हा। केन तरी स्टेप देना कुचू। हा। कुणसे गायकेर छे जेर मग गायकेर भजन बोलरो छु केन गायक टेप देणो अन। हा, देणो। म्हणजे वो भजन्यार तरी अंग आवक वाढ। हा, आणि वर भजन आजी वाढ। तमारे हाते आमचा आवक शे वडायरो न लार खुटाडेरो महाराज। मग जे काही प्रमाण दे मेलो जो पुरा शंकर महाराज। हा, शंकर महाराज। गाता पोती हमार कन काही छे, शंकर महाराज कनती ले जावाचा न वडू वेचा। ये महाराज कनती। येरे कन आवडा ज्ञान छे नी। हा। येर कन आवडा ज्ञान छे नी। हा। ये होच मत। येर कनती सारी काही मराठवाडार काही भजन्या जर भजन कर रहे हो तो येर कनती। येरे कने दे। देख। तारच का? हा, येरच। याडी आहे। देख। काही ढंगेती बोलरो छी। लार लॉकडाऊनेम काही वेगी मालम छ काई? हा। लॉकडाऊनेम गाडी वेती काई? हा। गाडी मळरी ती काई के? कोनी मळरी। पछा आसो महाराज काही कीदो मालम छ का? हा। आतानी रोडे हुबरेगो। हुबरेगो। रोडे फुफरेगो। हाव। अन वो भाऊ सरीको जको मोटरसायकल लेन आयो। आयो। अब लॉकडाऊनेम गाडीच कोनी रेनी। हा, हा। ई परबाती 9 वाजेती 10 वाजे ताणी। 12-1 वाजगे। हुबो वेरो। किर तावडेरो दाडो। हाव। पछ ई हुबो वेरो, नीळ वीळ घालेन, मार मामी वाट लगाड मेली, येन टोपी मिपी घालेन, दस्ती मिस्ती गुंडाळेन। देख। आताई हुबे मेलो। पळन। वा। पछ वो भाऊ आवगो। आयो। अन वन हात कर दिनो। हाव। पछ हात कर दिनो तो कर दिनो, गाडी बसार लीदो, ले आताई जळकोटीन छोड़ो। हा। पछ अब येन उतरेर सोई रेणो नी। येर येन रेणो नी सोई। येरो काष्टा अडको वो हुकेम। हा। धोती चिरागी। चिरागी। धोती चिरागी। चिरागी। हाव। चिरागी तो चिरागी, अब चिरागी जको गोकलेणु चलो जाणू। हा। ओ गाडी वाळेन केरो, "ए! तार गाडी बेटो जना मार तार धोती गाडी बेटो छु। अन मार धोती फाटगी। मार धोती दे।" देख। मार धोती। हा। केलागो, काई लान पाप हेगो र केलागो ये धोती वाळेन। देख। अन मारकन आतान येर धोती फाटगी। हा बा। म येर उपकार करेन गो। हा। पण ई काई मार उपरी आवगो केलागो आवडा आपत। देख, देख, देख। बिचारो वटायो। हा। 600 रुपया चला। दिनो। 600 रुपया। देना को। अब वो काई क्यो, दिल्ली ती धोती लाया दिल्ली से, काई क्यो रू? दिल्ली ती लायो धोती केलागो न प्यार। प्यार कर मोती क, छ काई आपियन। यार धोती दिल्लीर छ कच। हा। नाही रे, कुणास तार धोतीर नाम मालम छ काई तुला भोकनो? देख। शेतकरी, शेतकरी धोती कस र ऊ? नागमणी। शेतकरी धोती आंगड्यार र। हा। तन धोती पेरे जावच काई? आंगड्यार मार बाप पेरे धोती हो। हा, येर बाप, येर दादा पेरे। हा, तू तो का? पण काई वेगी मालम छ काई वात? हा। पछ ई धोती फाटगी। हा। पछ ई भाऊ काई सदेती र काई? हा, हा। ई सदेती भाऊ काई केलागो? काई? महाराज। हा। अब तोन 600 रुपया देना को केलागो। हा, जो। धोती। धोती वरला। धोती वरला। हा। भर चौकेर माई, जळकोटीर माई हुबरगो। हा भाई। धोती। देख। काई पाप आवगो केलागो आप। हा। पिसा लेलदो नी? हा भाई। अब धोती दो। हा। एखादी छेळी मरगी, एखादी काई कुकडी मरगी। गाडी हेटान। गाडी हेटान। दंड देना के तो आपण आपण होटल लावाचा नी। हा भाई। महाराज तोन दंड देना के। धोती। द। बापू पाचशे, तार 600, 600 होटल र। हा, पिसा चायनी केलागो। फक्त धोती। देख। पिसा चायनी तार। हा, धोती। 1000 ल। हा, हा। चायनी धोती। देख। 2500 ल, 2500 बी चायनी पण धोती। देख। वात डगरगी 5000 एन। हा। 5000 बी चायनी पण धोती। देख, माटी धोती काढस काय को अब? तार धोती निकळ जाव चौकेर माई भडा। हा। का कडा लेणू धोती? देख। कळी कोनी वात वेंडो, कळी कोनी वात। हे डुबागो दादा रे अंधेरी। वात वेंडो। जमी कोनी वात, डुबागो दादा रे अंधेरी रा। ए वात जमी कोनी देखा टोपी वाळेना। बोल भाई बोल। बाई कुण हेती ना मालम केना। आवा। कळी कोनी वात वेंडो, कळी कोनी। हे बाबो, दादू बाबो, दादा रे अंधेरी रा। ए जमी कोनी वात वेंडो, जमी कोनी। बाबो, दादू बाबो, दादा रे अंधेरी रा। बाईर परमाण द तू। हा बा। अन तार बाई निर्माण कर। हा। कुणसो परमाण दिनो आबेर वेळेस तू दिनो काई एखादी बाईर परमाण, मारी बाईच क्यो काई? मूळ माया थ र। देख महाराज, वन आई नी। कुणस तार मूळ माया? हा, वर सर्गे अपरमाण। ओमकारे माईती निकळी कच। देख। अरे ओम कुण छ? हा। मारेच कंती उत्पत्ती ही नी तार। हाव। तारतून तो सेपरेट कोनी। हा, हा, तारेच कनेती। हाय। मार कंतीच उत्पत्ती ही नी। हा, तारेच कनेती। अनंत युगेरी वाते। हा। ये वाते कनी। देख। मनक्या काई क्यो कबीरदास मालम छ काई? हा। कबीरदास क्यो? काई? ऐसी जगह देख कर बैठिए। हा, कोई न कहे उठ। ऐसी बात बोलिए। ऐसी बात बोलिए। हा, कोई न कहे झूठ। हाई जर बोलणू नी, हा, कोई न केणू। हा। वो बाईन क्यायची नी या, देख। नी बा, नी काका। हा। कतरा काका असता रात? हा, सारी तांडो छ। कतरा काका असता? शे काका छ। तार काका हेणो, हमार तो कोई हेणोज नी। हा, हा, तार लार लार। छे, छे, तार। तार सासरवाडीत महाराज आते, ओर कोई छे। ई देख, तार काका उठो काई ओर सामू। तार सासरवाडीच। मार काका एक तरी छ र मार साम। अच्छा, अच्छा। उ लिंबा काका डगर को। देख, मार काका ई जाग कस पकडन बेटो छ, ओर कोई उठ करन वत्ती किये तो पच मन क परभाती। किये काई वो जागे परती उठ गे। मस्त जाग देखन परभाती ताणी उठ के नी। हा, ले जो तार काकान। पण कुण छ? हा। ये ब्रह्मे कंती उत्पत्ती वेगी जको छ। हा बे। ब्रह्मे कंती उत्पत्ती छ। वा। ही उत्पत्ती करल। हा बे। आणि वत वाया लगाड नी। हा। पण मन वाया लगाड। अरे कतरीक वेळेस केयची मार वाया लगाड, तोन वायाच लगाड जाईल, तार मूळ मायाच पैदा करनी तू। दे। पण मूळ माया आजी पैदा हुई कोणती, ओमकारे कंती तार मायाच पैदा हुई नी, आज बी केदू छूनी। वा। आकार ते ब्रह्म को, मकार ते विष्णु, आणि मकार ते महेश। महेश क्यो। वा। पहिले शून्यकार। वा। त्याच्यापासून लमकार, ओर कंती ओमकार। पच आब। अब देखो महाराज, दोई हेताणी बेना हमनेन बाजू काढो झिलकरी होन। तम दोई हेताणी माईके कन आव जाओ। फाशी फारडा वागरी जको शिकारीन जाव, शिकारीन। हा। शिकारीन जाव। सस्यार जाळा ले जा, तितरेर जाळा ले जा, न वाघ जर उठ पडो, कमी धासे नी महाराज। काई करच? जाळारो तोई होटो धासणू लागच, काई मरेरच काई वाघेर जाळा पडन। सुंग। मुंडा गे ती गरबडे ती जाळी माहिती एका सूर आयो तो वन जाळा घाल दिये। आणि वाघ जर सतीमेर जाळा ले जावच। हा। सस्यार गडको तो सस्यार शिकार हा, कर। वाघेर जाळा लायचा आज। लाई गडगी तो लाईर जाळा ल। पण ये खाळ्याम ले जान घालाचा तो, आत घालानी। कोनी, कोनी, वाघेर जाळा लायचा, तोन घालाचा तोन आप। हा। अरे बाप रे, आवडा भेटन महाराज सरी। देख। महाराज। पण भजन करल। हा, भजन कर। बोल मत। तोन भजने सरीको भजनच मळो कोनी, तोन विचारता कोई छेनी। तू हास मत केरो तू तोन, देख। तोन विचारता एक हेतो। आता ती उठो मा। का थांबो, कमालन छ काई? देख। वन विचारता हेतो एक। हा, महाराज। वन विचारता र, वन पको विचाररो तो। हा। पण वन काई र, मालम छ काई? गाईल त्याचा गळा न वाईल त्याचा मळा। देख। तोन विचारता हेतो ऊज ठोकोस तोन बरोबर। हा। देख। हा। हा, हा। येन कळेनी येन। तोन समजेच नी वाते। हा, तो वेंडोच महाराज। फक्त तू चिडाचुडी करेची। हा। आणि धोती हलाताणी, काष्टा हलाताणी पटा लेची पब्लिक। हा, दुसरं काहीच छे। तारकन काहीच छे, काहीच छे। माकडाला मारलं, पाला हागलं, तारकन काहीच छे। मग भजने कन केतो मग। हा, निस्ता, निस्ता हसू। काहीतरी वेणू। हा, निस्ता हसू करस। येरकन फक्त काही छेनी। हा, हा। फक्त ओ सावित्री मित्री सबद नी का आणि मी का करी, दुसरं काही। बस, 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 बस। काही छे येरकन। येर भजन बिसरगे आब। हाव नी? हाव। हा। भजन सरगे तार आब। तू थांब जरा। वा। मानगानी रे, वांदर रे नासी काई चला गोरी रे। वा, वा। मानगानी रे, वांदर रे नासी काई चला गोरी रे। मानगानी रे, वांदर रे नासी काई चला गोरी रे। वेळ थोडी रे। वांदर रे नासी काई चला गोरी रे। चाल गोरी बाई होरी एकच घाई। बाबा। वांदरे न शिकाई आई मरगेर घाई। बाबा। वेळ थोडी बाओ। रे न शिकाई चला गोरी रे। वेळा थोडी रे। वांदरे न शिकाई चला गोरी रे। वेळ थोडी रे। वा। वांदरे नासी काई चला गोडी रा। देख, असो 60 किलोरो वांदर छी। केवढी गो? घास गो। पकडन लाव रो। ववडी दितीन लावाचा। हा। वर सरी टोपीवाल्यान पकडन लावाचं। नी का काका खर्रच का? हा, नी बोल का बाबा खर्रच का करत लावाचं। हा। वा। वाच। हा। किडा। मान ज्ञानी रे। चलकोडीर एकच घाई। हावे। ए मामा। हॅलो। हा। ए वांदर मामा। देख। अरे तार तून खोपा करल रे। हावे। पण वांदर काई केरो मालम छ काई? काई करे? तोन गरज हेण तो तार तून बांधलं नी। हा, बांध। मन शिका मत। आहा। मन मालम छ नी। हावे। मरगेर झडी पडेवाळ छ। हा। सवा मिनार झडीच, मन मालम छ। हा, बारकी चिमणी केरी छ। बारकी चिमणी काई कच? हा। मग कसो घाल मेली छु। देख। मार सरीको गुंपा घाल नी। हा। मन लेणू देणू छेनी। हावे। आणि जर मार मनेम आवगो तो तार गुंपा सुद्धा तोडर कमी। हा, करूनी। करूनी। देख। वा, ध्यान दिनो वांदर जावो। बाबा। उडी मारो झाडे पर भाई। बाबा। जळा तोडी राय। तोडी राय। वांदर मारो हुडी। हावे। आणि उपरेती तोडो, उपरेती। देख। उपरेती तोडो। माळो तोडो आणि फेको हेट, फेको। हेट। पण जसो माळो तडाल मग। वा, वा, वा। भरम रच भरम। हा, भरमेम रेजो। पतंग वड जाय। वा। दोरा वोरो तुट जाय। हा। वाळे मारे मलक मलक पड जाय, वाळे मारे मलक मलक पड जाय, वाळे मारे मलक मलक पड जाय। पतंग वड जाय। वा, वा। वोरो दोरा तुट जाय। हा। वाळे मारे। मलक पड जाय, वाळे मारे मलक मलक पड जाय। ओहो। वा। पतंग वड जाय। हा। ओरो धागा तुट जाय रे। वाळे मारे मलक मलक वड जाय, वाळे मारे मलक मलक वड जाय। वाळेम रे। वा। मलक मलक पड जाय। हावे। पतंग वड जावच र। हा। ओर धागा रेच नी धागा। देख। एक बार जर तुटगो नी। तुटगो। मलकेम डगर जावच मलकेर माई। हावे। पतंगेरो पत्तो लागे नी र। लागे नी। संग्राम राठोड, ओ मार मामाश्री समती 21 रुपया पारितोषिक आहे। वा। एक एक दिनो याडी जगदंबा माऊली आनंद हाती भेटीबद्दल धन्यवाद। हा। कारण भजन काई केच? काई? पतंग वड जाय। वा, वा। वरो धागा तुट जाय। वाळे मारे। मलक मलक पड जाय, वाळे मारे। मलक मलक पड जाय। वा, वा। ए भिया। हा, हा। एक नामेरो पतंग। हा। वरो धागा छ रेशमेरी दोर। वा, वा। वाळे मारे। मलक मलक पड जाय, वाळे मारे मलक मलक पड जाय। पतंग वड जाय, धागा वरो तुट जाय रे। वाळे मारे मलक मलक पड जाय, वाळे मारे मलक मलक पड जाय। आओ हो, हो। वा। आज पतंग वडगो र। हा बाय। ये याडी। हा। वडगी। वडगी। येर धागा तुटगो भेनोई। वा। मलक मलक पडगी र। हा बाय। करतानी केन काई कच मालम छ काई? काई का? याडी डगरगी आपणे गंती। हा बाय। आपणेन छोडगी। छोडगी। गण गोत सगा सोयरा नाती पोत एक सब काई छोड देन जग दुनिया छोडगी र। हा बाय। तालुकाच कोनी, जिल्हाच कोनी, आजी जग छोड देन चलेगी। वा, वा, वा। आतेती जसो काई पतंगेरो दोरा तुट जावच नी, हा। पतंग काई जसो मलकेम पड जावच, वा। वसो पड जाय वाळोच र। हा बा। जीवन सेन भरो भंगुर छ। हा। एक मनक्या जसो काई आयचा नी, वा, वा, वा। वसो होटो डगर जाय वाळ छा। हा। काई लेन आयचा न काई ले जाय वाळ छा। वा। कारण काई को? काई? माझे वाळेन मसालो भाया दिनो रे। वा, वा। मत करो हातेती धिंगानो रे। वा, वा। ए माझे वाळेन मसालो भाया दिनो रे। मत करो हातेती धिंगानो रे। ए माझे वाळेन मसालो भाया दिनो रे। मत करो हातेती धिंगानो रे। मसालो भाया दिनो रे। मत करो हातेती धिंगानो रे। ए माझे वाळेन मसालो भाया दिनो रे। मत करो हातेती धिंगानो रे। ए नरसिंग दादा माझो देख नरियर बाई नारी। वा, वा। बासियारो झेर पीदो कोनी कीदो आरी। वा, वा। वसे माझे वाळेन मसालो भाया दिनो रे। मत करो हातेती धिंगानो रे। माझे वाळेन मसालो भाया दिनो रे। मत करो हातेती धिंगानो रे। ए नरसिंग दादा माझो देख नरेर बळी नारी। वा भाई बोल। ए छोरा। वा, वा। बासियारो झेर पीदो कोनी आयो आरी। हा, हा। ए वसे माझे वाळेन मसालो भाया दिनो रे। मत करो हातेती धिंगानो रे। ए माझे वाळेन मसालो भाया दिनो रे। मत करो हातेती धिंगानो रे। नरसिंग दादा माझो, नरसिंग दादा। देख। सेवा भायार सत्व लेन गो। हा बाय। हाय नी? हा। पण नरेर नारी बणगी रे। हा, भिंगरीच फेर लावच रे। वर भिंगरीच फेर नाको। हा, जू सार राते मेर फेर महाराज भिंगरी। फेर फेरा जल्दीशी मध्ये कुछ। हावे। मत रे मार मामी काई किये म्हणजे। केद रे महाराज तू भिंगरीच फेर, जादू करछो नी तम वडत्या वाळ। फेर रे महाराज यार जल्दी। मत रे। हा। आर मार मामी कनाई मनाई जायचू, कनाई तरी पाणी इजू एवढी आजो पाणी पी कच। कच, कच, कच। अब येर तो मुंडेन टाटिया काट खाय रे। तोर घर मुंडाक मत आयत पण येर भिंगरी फेर तू जल्दी। अब येर मुंडेन तो टाटिया काट खाव, ई तो काई मन बलाई नी कर। हा, बलाई नी। कशान मरेन बलाय काय अतरा भांडे पण। हा। आवर? आवे। हा, अब हा। मग कनाई एखादी कृष्णवाडी पर्यंत गोतो, कनाई तरी हाक मारच इजू। आजो बेटा। आजो रे बेटा, पाणी पीजो। पाणी पी, पाणी पी कच। कदच रे। कच, कच, कच। पण ई केई नी आप। केई नी, केई। ई बी आंगडा केत तो। हा। आज वेगी नी दोईर खतम। हा, आज खटकगो आज। आप माटी मक्कळ ज्ञानेती बोल दिनो। आज ती तार सोबत राणी, तार सामू देखा नी हम। अतरा बोलेची काय तू? तू जरा थांब बेटा, हमने तांडेर भारत जाय दे। काई करत होत? आंगेन वाचाय रे। कतरा जणा छो? हम क 3.5। 3.5च छाम। पण वर सोबत मार लिंबा काका एक छ। लिंबा काका काई करे तारो? मार निळकंठ काका एक छ। फक्त भगवा झिगलावाळो। भगवा झिगलावाळो। या तू कोण नाम तार? तू पवार छी काय? हा, तार भावकी छ, तू टेन्शन मत ले। सहमती छ। आणि वो भिया राठोड छ काय? वो राठोड छ काय? वरस 70-80 किलो दिकारो। अरे, ई एकलोच मानेनी राप। करतानी केन केर छ? वा। माझे वाळेन मसालो भाया दिनो जरा। दिनो, दिनो। का हातेती धिंगाणो करले रे? हा, मत रे मत। हा, मत करो। हा। हा। वा। तीन दना मर्दा पडो जीवतो किदो होई। वा, वा। भिया। वा, वा। बाटारो रे वाजा वजायो वेगरी गो बाई। वा, वा। वसे माझे वाळेन मसालो भाया दिनो रे। 3 दनेर मर्दा पडो जेन जीवतो किदो भाया। हा, कोण? पण माजेवाळेन मसालो दिनो। हा, फक्त हमार कुळेरो, भाया। केर कुळेरो? हमार कुळेरो। आर तमार कुळेम सेवा भाया आन चूक करगो। हा, आय? का? हमार कुळेमा का कनी मन क। हा। तार कुळेर माई सेवा भाया आन का चूक करगो मन क। देख। का कनी तू? ए होड, हमार खानदानेम आयच रू। अरे तमार खानदानेम आये दे, हा। पण चूक का करगो ऊ मन क। का करी तू, म कूचू आंग? का चूक किदो कनी? का? कनी? मनच का केरोच काय? तम सदेर छेनी। काय है वो? तम का सदेर छे? काय? सेवा भाया तमार माई आयो। काय तांडो बिगडारे छे काय? तम ई माईक का बंद करो? अरे एके तांडेर जर दी ना, एके तांडेर माई दी नायक घेऊन तो तमार मुळे। हाव। हम छाच महाराज वसे। तमने सोसाई नी। एक एक तांडेम एक एक पडे जको ऊ कोनी हमेन। हा बा। कतानी केन प्यारे भाइयो। हा, वेळ बक्कळ वेगी। तीनच घर छे दूर। अब 3 वाजगे। अब हमार काही छेनी। अब हमेन जायेर छ। हा। म रात्री शेवटेर पाळी बोलतानी म कार्यक्रम बंद करेवाळो छु। हा। 10 मिनिट अधिक बोल दियो। हा। पण अब आवडी पाळी छ मार। हा। करतानी केन महाराजेन एक बार नाचन बताऊं छु। हा। वो घणो नाचरो तो, वो नाचेच जाईनी बाईरो, कु नाचत जको वो नचाऊं छु म। देख। हालो। अब देख ले नी। मार माईक चालू। वो नाचेर कळच काई। माईक वो इधर यूं करो छु। हायो का करू? हानू। बिलकुल। हालो। हानू कोनी। बाई नाची कु? ऊ बाई नाची कु, मालम छ का? अन ऊ बी बाई कु नाची? ऊ नाची जको मालम छ का? फक्त महाराज एकांती शिके। तोन मन, आर मन सब आवच, पण तोन काई केन चावच। वा। तोन काई कु? हा। तोन केर माई अर्थ छे या। ससरेन काई बोलिये केन जमाई जायद केरो आज। अब म काई बोलू नी तोन? हा, ससरो। तोन के दियो? काई मत कर, वाटे ले जान के। एक हात तुटगोच वनी तोड। हा, पडगो छु। एक हात तुटगोच पडतानी। का पडोच मालम छ कु? हा, तारच पाप लागोच। हावे। मात्र। हा। वरून बेट बेटाम सुधर बापड़ा। कोरी, कोरी। सारी रात ठीक बोलो। हा, बोलो। बिचारो आचो छ। ठीक बोलो। मार ससुरो ठीक छ। हा। पण वर, तोन कोनी नाम रकाडो, बोले जको बोले। तोन साधु संतेर वाते प्रति बोले। हा। पण एकेर एकेन तूच बेकूफ के दिनो हणस, म तोन बेकूफ केन छेनी। का? का? का क्यों कोणती मालम छ काई? कसे बा? तोन जर कळजाती जर वात म्हणू नी, कळ जेन मळच, आणि कळेनी जेन काही मळे नी। मळे नी, मळे नी। तू का? का? दुमार बार घणो बोलत करता, तू काय कोणती? आर मन जगच बोलत रे। हा। म येरेच कन कोनी। खूप काही हिंडरो छु नी म। म बक्कळ बोलावूं छु न बक्कळ बोलू छु। वर काही छेनी, बोला बोली भेजाय, भेजाय। हा। पण काही वात छ। तर कुचू गीत। बाई गीत बोली काय बाई? देख। कुणसो बोली? कुणसो? बाई मुंगस आवडा।